रिकॉर्डिंग स्टूडियो अपना सैया के देवरू के भैया के से जरिया कैसे बोला के सुतावल जाला। रोज रतिया में मीठी बतिया में बलमुआ के अपना हो कैसे फसावल जाला। पिया सुत खातिर होला बेकरार, आऊ हमसे सीख ले पहेलिया नूरे कैसे कइल जाला प्यार। आऊ हमसे सीख ले सिलावा नूरे कैसे कइल जाला प्यार। संदीप बाबू जैसा सुरवा में दूसरा घरवा में कियरऊ मंजित के हो कैसे भुलावल जाला। जैसा सुरवा